भुवनेश्वर मंचेश्वर एक रिसोलिंग टायर्स वर्कशॉप रे अग्निकांड घटी अग्निकांड कारण अस्पष्ट रही निया लगे पूरा टायर वर्कशॉप जली पड़ी गोटे प्रकार पाउंस हो जाए भी किसी धुआं बाहर अग्निशम विभाग अधिकारी मैंने बर्तमान स्पॉट अच्छे निया लिभा कार्य नियोजित अच्छे अवश्य जदि कहीपर निया संपूर्ण भाव में नियंत्रण होती भुवनेश्वर कल्पना फायर पहाड़ ए अंचल कहीपर पाखापाखि 7टी फायर टीम दमकल गाड़ी पूरा नियोजित निया लिभार नियोजित होते सहित रोबोटिक मॉनिटर या सहित स्ट्राइकिंग फायर फोर्स से नियोजित होती सीधासख मुझे बर्तमान बाहर चित्र देखुं कैमेरा पर्सन राजेन्द्र जहाँ चित्र देखुं ये बाहर दुकान देखिए कि जो टायर रिसोलिंग जो रही है पाखापाखि 2:45 रु राति 3टा भितर अग्निकांड घटी अग्निकांड घटवा पर जहाँकि गोटे प्रकार पूरा टायर दुकान पड़ी पाउंस हो सारी आप देखुं सीधासल चित्र देखुं आखपाख अंचल जेहेतु अनेक वर्कशॉप रही हूँ तो निया व्यापी थे बड़ धरण अग्निकांड घटी था तो बर्तमान स्थित आप देखुं चित्र जिते खबर पाई पाखापाखि त्वरित बेगर कहीपर अग्निशम विभाग अग्निक मैंने अग्नियोद्धा मैंने घटनास्थल में पहुंची निया को लिभाई संपूर्ण भाव में चेष्टा करते आप देखुं ये चित्र टायर रिसोलिंग दुकान एवं भी फायर टीम जो अग्नियोद्धा मैंने अच्छा जो भी धुआं धुआं बाहर सेठू निया लिभार नियोजित होती तो आम निहत भाव में प्रतिक्रिया नेबा जी अच्छा डेप्यूटी फायर ऑफिसर जी अच्छा नारायण दास अच्छा प्रतिक्रिया नेबा तो केतबेले निया लगिला केतबेले खबर पाइले बर्तमान स्थिति कौन रही हमें 3:25 रु 30 भीतर हमको खबर मिली कि मंचेश्वर गोडाउन रे मंचेश्वर एक टायर रिसोलिंग गोडाउन रे आमर निया लगी तुरंत आमर मंचेश्वर फायर स्टेशन को रेस्पॉन्ड करता नियार जेहेतु भयावहता बहुत अधिक थिला तुरंत आमर भुवनेश्वर फायर स्टेशन आमर सेक्रेटेरिएट फायर स्टेशन पहाड़ एवं चंद्रशेखरपुर एवं स्ट्राइकिंग फोर्स को आमर जन दिया तुरंत सेठार गोटे गोटे यूनिट आसिक पहुंचिक निया को लिभाई अग्निकांड कारण स्पष्ट भाव जना पड़ा कि कौन कि वायर छिड़ी निया लगी कथा अन्य किसी बर्तमान सुधा स्पष्ट भाव में जना पड़ा सेटा तो जांच करा जाउची जांच करा जाउची बर्तमान टीम लगी भी धुआं बाहर कौन कहे जो बर्तमान केमती निया जेहतु टायर अधिक जलिया दहनशील पदार्थ बोले निया अधिक व्यापी गला ना कौन किसी निश्चित भाव जेहेतु टायर टा बहुत दहनशील तुरंत यहाँ निया व्यापी जाइथिला एवं आमर जो 5टा यूनिट आसला 9टा गाड़ी आसी तुरंत फोम कंपाउंड एवं अन्य फोम कंपाउंड यूज करके निया को कंट्रोल करते जेहेतु यहाँ चारिआड बंद था आम कटर स्प्रेडर यूज कराई प्रथम तार ग्रिल को कटा हो आमर निया लिभाई चेष्टा करा आखपाख अनेक दुकान रही मेकानिक गैरेज रही निया व्यापी थे हूँ आहरी बड़ धरण अघटन क्षति घटी था हाँ निश्चित भाव आमर तुरंत जेहेतु आम टीम तुरंत रेस्पॉन्ड करथिला ए साइड रे होटेल पहुंची तार पड़क लगी गोटे प्लास्टिक गोडाउन था सी भी सेव हो जाए जहाँफल आम बहुत मूल्यवान संपत्ति भी सुरक्षित रही पारा मालिक जी अच्छे फायर टीम विलंब पहुंचा कथा कहते कौन एटा सत्य नाई नाई आमर विलंब से भूल कथा आम तुरंत आम खबर पाई आम आसिक पहुंचलु आमको जहाँ से तो 3:25 आम खबर दिखाई आम स्टेशन को तुरंत 10-15 मिनट भितर आम 10 मिनट भितर आसिक पहुंची निहत भाव में जी मालिक अच्छे प्रतिक्रिया ना आप देखुं कि भाव में आखपाख अंचल अनेक होटेल रही टायर दुकान रही गैरेज रही मेकानिक रही मालिक जी अच्छे आम प्रतिक्रिया ना कि भाव में जिते निया लगे कि तार पदक्षेप ने कौन जेहेतु कहते बर्तमान स्थित सर केतबेले निया लगी कौन केमती देखुं जो भाव में आपंकर लक्षाधिक टंकार टायर रिसोलिंग पड़ी पाउंस हो 3:40 खबर पाइलु सर 3:40 राति 3:40 3टार निया लगी शुणा पार्लु जा 3:40 आम आसी जस्ट स्पॉट उपर पहुंचलु दुकान पाखे फायर टीम गोटे गाड़ी आसला गोटे गाड़ी मारला पानी कौन सरीगला पछर आसला केते कौन आप रिसोलिंग टायर थिला टायर कौन सब रही कौन सब को कंपनी टायर साइज माने ट्रक ट्रैक्टर सब ऑल वेराइटी टायर माने केते टंकार कौन संपत्ति नष्ट होइतिबो एबो 1 करोड़ एबो मेसिनरी विथ कंप्रेसर दुईटी दुकान पाउंस हो पोड़ी पाउंस हो कौन केते स्क्वायर फुट कौन जगह थिला 2200 स्क्वायर फुट टोटल एरिया टोटल 2200 स्क्वायर फुट ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଯେ ଦମକଳ ବାହିନୀ ବିଳମ୍ବରେ ଆସିଥିଲା ବୋଲି କହୁଛନ୍ତି କଣ ମାନେ ସେତେବେଳେ କହୁଥିଲେ ଜାଣିନୁ ଗୋଟେ ଗାଡି ଆସିଥିଲା ଫାଷ୍ଟ ତାର ପାଣି ଅଲରେଡି
ସରିଗଲା ତାପରେ ନେକ୍ସଟ ଆଉ 3ଟା ନା 4ଟା ଗାଡି ପରେ ଆସିଲେ ଆଉ ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରେ ଅନେକ ଗ୍ୟାରେଜ ରହିଛି, ମେକାନିକ ଦୋକାନ ମଧ୍ୟ ରହିଛି, ହୋଟେଲ ମଧ୍ୟ ରହିଛି। ନିଆଁ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ବ୍ୟାପୁଥିଲା, ଜଳୁଥିଲା, ହୁଏତ ଆହୁରି ବଡ ଧରଣର କ୍ଷତି ହୋଇଥାନ୍ତା। ହଁ ସେଇଟା ଦମକଳ ଆସିକି କିଛିଟା ସେଭ୍ କରିଛି। ସେଠି କଣ ଲାଗିଲା? କିଛି ଆଖପାଖ ଲୋକ ଦୋକାନୀ କିଛି ପଚାରିଲେଣି, ଜାଣିଲେଣି, ବୁଝିଲେଣି? ନାଇଁ କିଛି ବୁଝାବୁଝି ହେଇନି, ଆମେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ପଟ ଉପରେ ଅଛୁ, ପଚରାପଚରି କରାହେଇନି, ପରେ ପଚାରିବୁ ଆଉ। ଆପଣ ଶୁଣିଥିଲେ ଯେ ପ୍ରତିକ୍ରିୟା, ଆଜ୍ଞା ଆପଣ ପଡିଶାରେ ହୋଟେଲ ଅଛି, କେତେବେଳେ ଖବର ପାଇଲେ ପିଲାଙ୍କ ଥର କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଥିଲେ ଆପଣଙ୍କ କର୍ମଚାରୀଙ୍କ ସହିତ, କଣ କହିଲେ? କର୍ମଚାରୀ ଫୋନ କଲେ ଯେ ଜଲ୍ଦି ନିଆଁ ଲାଗିଯାଇଛି, କାରଟା କେମିତି ବାହାର କରିବା, ଜଲ୍ଦି ଆସ। ମୁଁ ସାର୍ ଜିଜିବିରୁ ମତେ 10 ମିନିଟ୍ ଲାଗିଥିବ ଆସିବାକୁ ଏଠିକି ଆଉ। ଆଇଲା ବେଳକୁ ପଛକଡ଼ ଫାୟାର ବାଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲେ, ପଛକୁ ଗୋଟେ ଗାଡି ଦେଲେ। ମୁଁ କହିଲି ସାର୍ ଗୋଟେ ଗାଡି ଆଗକୁ ଦିଅନ୍ତୁ, ନହେଲେ ସଟର ସବୁ ନାଲି ପଡିଗଲାଣି, ଆଉ ଆଗକୁ ଗୋଟେ ଗାଡି ଦିଅନ୍ତୁ ନିହାତି। ସେ ସାର୍ ବି ଗାଡି ଗୋଟାଏ ଦେଲେ, ଫୋମ ଗାଡି ଆଉ ଗୋଟେ, 4ଟା 5ଟା ଗାଡି, ଥାନାରୁ ବି ଫୋନ ଆସିଲା ମୋ ପାଖକୁ। ଆଉ ମୁଁ କହିଲି ସାର୍ 5ଟା ଖଣ୍ଡେ ଗାଡି ମଗାନ୍ତୁ ଏକାବେଳକେ, ନହେଲେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିହବ ନା, ଟାୟାର ଗୋଦାମଟା ନା। ଆଉ ମୋର ସାର୍ ସେ କାନ୍ଥ ଫାନ୍ଥ ଯାହା ଖାଲି ପୋଡି ପାଡି ଯାଇଛି, ଟିଭି ପାଖ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ଆପଣ ହୋଟେଲ କର୍ମଚାରୀ କିଏ ସବୁ ଥିଲେ? ଆମର ଷ୍ଟାଫ୍ ସବୁ ଥିଲେ, ଷ୍ଟାଫ୍ 4-5 ଜଣ ଥିଲେ। ସିଏ ମତେ ଫୋନ କଲେ, ମୁଁ ତ 10 ମିନିଟ୍ ଲାଗିନି, 6-7 ମିନିଟ୍ ଭିତରେ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲି ଜିଜିବିରୁ ଏଠିକି ଆଉ। ଆପଣ ଶୁଣିଥିଲେ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଯେ କି ପଡୋଶୀ ହୋଟେଲ କର୍ମଚାରୀ ଜଣଙ୍କ କହିବା କଥା, ନିଆଁ ଲାଗିଲା ପରେ କିଭଳି ଭାବରେ ହୁତୁହୁତୁ ହୋଇ ନିଆଁ ଜଳୁଥିଲା, କାରଣ ଯେହେତୁ ଟାୟାର ଦୋକାନ ରହିଛି, ନିଆଁକୁ ଲାଗିବା ପାଇଁ ଆହୁରି ତାର ବାଟ କଡେ ନେଉଥିଲା। ନିଆଁର ମାତ୍ରା ଏତେ ଥିଲା ଯେ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ବି ଦେଖିବେ କି ଧୂଆଁ ବାହାରୁଛି, ନିଆଁ ବାହାରୁଛି। ଆମେ ଯିଏ ଅଛନ୍ତି ମଞ୍ଚେଶ୍ୱର ଫାୟାର ଷ୍ଟେସନ ଅଫିସର ଯିଏ ଇନଚାର୍ଜ ଅଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ଚିନ୍ମୟ ବାବୁ, ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେବେଳେ ନିଆଁ ଲାଗିଲା କଲ୍ ଫାଇଲ ଆସିଲେ ତ କେମିତି କଣ ଅପରେସନ ଥିଲା, ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଆଁ ଲିଭିଲାଣି ନା ଆହୁରି ଏବେ ବି ଆପଣଙ୍କ ଫାୟାର ଟିମ୍ ନିୟୋଜିତ ଅଛନ୍ତି? ଆମର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଆଁକୁ ଆୟତ୍ତ କରିସାରିଲୁଣି, ବର୍ତ୍ତମାନ କେବଳ ଧୂଆଁ ଅଛି। ଆଉ ଆମର ଠିକ୍ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚିଥିଲୁ। ଆମର ମଞ୍ଚେଶ୍ୱର ଫାୟାର ଷ୍ଟେସନ ଫାଷ୍ଟ ଆଟେଣ୍ଡ କରିଥିଲା ଏବଂ ଆମର ଫାୟାର ବ୍ରିଗେଡ ମାନେ ଫୋମ୍ ସ୍ପ୍ରେ କରିଥିଲେ ଟାୟାରକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖିକି, ବ୍ରିଦିଂ ଆପାରେଟସ୍ ସେଟ୍ ୟୁଜ୍ କରିକି, ଫାୟାର ପ୍ରକ୍ସିମିଟି ସୁଟ୍ ୟୁଜ୍ କରିକି ଆମେ ଭିତରକୁ ପଶିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲୁ ଏବଂ ପଶିକିରି ଫାୟାରକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିଥିଲୁ। ଆପଣ ଶୁଣିଥିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବେ କି ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଏ ଯୋଉ ରହିଛି ରିସୋଲିଂ ଟାୟାର ୱାର୍କସପ୍ ଥିଲା, ବଡ ଧରଣର ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟିଛି। ନିଆଁ ଲାଗିବା ପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଜଳି ପୋଡି ପାଉଁଶୁଛି, ଅନେକ ମେସିନାରୀ ମଧ୍ୟ ଜଳି ଯାଇଛି, ଯେ କି ଟାୟାର ଯୋଉ ୱାର୍କସପ୍ ର ମାଲିକ କହିବା କଥା ପାଖାପାଖି କୋଟିଏରୁ ଅଧିକ ସମ୍ପତ୍ତି ବୋଲି କଥା କହୁଛନ୍ତି, କାହିଁକିନା କମ୍ପ୍ରେସର କୁହନ୍ତୁ, ମେସିନାରୀ କଥା କୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟାନ୍ୟ ଉପକରଣ ସେ ମଧ୍ୟ ଜଳି ପୋଡି ପାଉଁଶ ହୋଇଛି। ଯାହାକି ପ୍ରାରମ୍ଭିକ ସୂଚନାରେ ଅଗ୍ନିଶମ ଅଧିକାରୀଙ୍କ କହିବା କଥା ଆଖପାଖ ଯୋଉ ରହିଛି ଦୋକାନ ରହିଛି ସେଭଳି କୌଣସି କ୍ଷତି ହୋଇନି, କିନ୍ତୁ ନିଆଁ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ବ୍ୟାପୁଥିଲା, ଟାୟାର ଦୋକାନ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ହୁତୁହୁତୁ ହୋଇ ଜଳୁଥିଲା, ଆକାଶ ଉଞ୍ଚୁ ନିଆଁ ଜଳୁଥିଲା, ହୁଏତ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ନିଆଁ ଯଦି ବ୍ୟାପିଥାନ୍ତା ହୁଏତ ଅନେକ ଦୋକାନ ଜଳି ପୋଡି ପାଉଁଶୁଥା, ଅନେକ ଅଘଟଣ ମଧ୍ୟ ଘଟିଥାନ୍ତା, କହିପାରିବା ଯଦି ବଡ ଧରଣର ଆହୁରି ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟିଥାନ୍ତା। ଯେହେତୁ ଅଗ୍ନିଶମ ବିଭାଗର ଯୋଉ ଅଗ୍ନି ଯୋଦ୍ଧା ମାନେ ବା ଟିମ୍ ମାନେ ଫଟାଫଟ ମୁଭମେଣ୍ଟ ହୋଇଛନ୍ତି, ମଞ୍ଚେଶ୍ୱର କୁହନ୍ତୁ, ଫାୟାର ପାହାଳ, ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁର, ଭୁବନେଶ୍ୱର ଫାୟାର ଷ୍ଟେସନର ଅଧିକାରୀ ଆସନ୍ତି, ମିଳିତ ଭାବରେ ଟିମ୍ ପହଞ୍ଚନ୍ତି, ତତ୍କ୍ଷଣିତ ନିଆଁ ଲିଭା କାର୍ଯ୍ୟରେ ନିୟୋଜିତ ହୋଇଛନ୍ତି। ଏହା ସହିତ ଷ୍ଟ୍ରାଇକିଂ ଫାୟାର ଫୋର୍ସ ଯୋଉମାନେ କି ଫାୟାର ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ସୁଟ୍ ପିନ୍ଧି ସେମାନେ ମଧ୍ୟ ନିଆଁ ଭିତରକୁ ଯାଇଛନ୍ତି, କାହିଁକିନା ଯେତେବେଳେ ସେ ଫାୟାର ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ସୁଟ୍ ପିନ୍ଧନ୍ତି ତ ନିଆଁ ସେତେବେଳେ ସେହି ପରିମାଣର ଦେହକୁ ମାନେ ଲାଗେ ନାହିଁ, ତ ସେଇଭଳି ଭାବରେ ଭିତରକୁ ପହଞ୍ଚି ଏହା ସହିତ ରୋବୋଟ ଟିମ୍ ମଧ୍ୟ ଭିତରକୁ ଯାଇ ପହଞ୍ଚିଛି। ଗାଡି କିଣିବାକୁ ଭାବୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆସନ୍ତୁ କାର ବାजार, ଯୋଠି ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ लो प्राइस कार ठु आरंभ करी लग्जरियस कार्स, 10,000 किलोमीटर पर्यंत वारंटी और अफोर्डेबल प्राइस रे। औ हां, एबे आपनकर फेवरेट कार बाजार रो सेकंड आउटलेट खोली जायछि ऑपोजिट ऑफ एस्थेटिक वर्ल्ड पहाड़ भुवनेश्वर। ताहले एबे लो प्राइस रे लग्जरियस कार किनंतु केवल कार बाजार रु।